জীবনে খ্যাতি ও সম্মানের সাথে সমস্ত ধরনের সুখ ও সমৃদ্ধি লাভ করতে এবং আর্থিক অনটন চিরতরে দূর করতে পাশাপাশি সন্তানের সমৃদ্ধিকে আকর্ষণ করতে আমাদের এই ভিডিওতে দেওয়া নবগ্রহের অন্যতম গুরুত্বপূর্ণ গ্রহ শুক্রের কবচম মন্ত্রটি প্রতিদিন সকালে অন্তত একবার ভক্তিভরে শ্রবণ করুন দেখবেন শুক্রের এই কবচম মন্ত্রটি শ্রবণের কিছুদিন পর থেকেই আপনার জীবনে এই গ্রহটি ইতিবাচক শক্তি বয়ে নিয়ে আসবে এবং এই শুক্র গ্রহটির প্রভাবে হঠাৎ করেই কোনো কাজে লাগাতার সাফল্য লাভ করবেন আপনি তাই বন্ধু আর দেরি না করে আমরা এবার পাঠ করছি শুক্রের সেই শক্তিশালী কবচম মন্ত্রটি আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন শুক্র কবচম ধ্যানম मृणालकुन्दे धूपयोजो सुप्रभं पिताम्बरं प्रसीतमक्षमालिनं समस्तशस्त्रार्थविधिं महान्तं धैत् कोविं वञ्चितमट्टसिद्धये अथो शुक्रकवचं शिरों मे भर्गवः पातु भालं पातु ग्रहाधिपः नेत्रे दैत्यगुरुः पातु श्रोत्रे मे चन्दनदुतिः पातु मे नसिकं काव्यवदनं दैत्यवन्दितः वचनं च सोनाः पातु कण्ठं श्रीकण्ठभक्तिमन् भुजौ तेजोनिधिः पातु कुक्षिं पातु मनव्रजः भिङ् भृगुसुतः पातु मध्यं पातु महीप्यः कोटिं मे पातु विस्मत्वा उरु मे सुरपूजितः जनुज्ढहं पातु जङ्घे जनावतङ्गरः गुल्फौ गुणनिधीः पातु पातु पादौ वरम्बर सर्वानङ्गानि मे पातु स्वर्णामाला परिष्कृतः या इदं कबुचं दिव्यं पठति श्रद्धायन्नीतः नीतः न तस्व पीढा पीडाभर्गवस्व प्रसादतः इति शिवं भण्डपुराणे शुक्र सम्पूर्णम्